जवाब देने आह्ले दी। खैर, अस इत्थै लाइव ते नेईं लेई सकदे, मगर उं'दा नांऽ जरूर लैगे। ते जल्दी थमां जल्दी जुड़ो साढ़े कन्नै लाइव। ते अस किश डोगरी दे लफ्ज तुसेंगी पुच्छन लगे आं। नमें-नमें डोगरी दे लफ्ज न साढ़े कोल, ते दिक्खने आं फ्ही तुसेंगी किन्नी डोगरी आंदी ऐ, ते पता करने आं। एह्दी अवाज घट्ट करा यरा, इद्धर आ ओए। आई जाओ, जुड़ी जाओ जल्दी जल्दी। इद्धर आ, फोन लेइयै इद्धर आ। हैलो जी, हैलो, ओनली J&K first, माही जी, प्रिया मंगोत्रा जी। बहुत वधिया जी, बहुत वधिया जी। चाहत मोहत्रा जी, हैलो। तन्वी बख्शी जी, सचिन जी, अंजलि राजपूत, हैलो। गौरव जी, सचिन जी, सुल्तान मलिक जी, क्या हाल ऐ भाई जी? बहुत वधिया। ते जल्दी जल्दी जुड़ी जाओ साढ़े कन्नै ते लाइव दी करी ओड़ेओ मते कोला मता शेयर। जे अस तुसेंगी डोगरी सखाने दा कम्म काज करचै ते किश नमें दिलचस्प लफ्ज तुं'दे कोला पुच्छचै ते तुसें बी पता होना चाहिदा भई तुसें एह् लफ्ज पता हे जां फ्ही नेईं पता हे। जे पता ऐ ते तां ठीक ऐ भाई, जे नेईं पता ते तां तुसेंगी सोचना पौना भई अज्ज धोड़ी तुसें की निं पता हे एह् लफ्ज। ठीक ऐ, ते त्यार ओ फिर? तुसेंगी में डोगरी लफ्ज पुच्छन लगा, क्या तुस त्यार ओ? हां, ते चलो, जल्दी धोड़ी तुस साढ़े कन्नै जुड़ा दे ओ ते में इक जरूरी सूचना तुसेंगी देई ओड़ां। साढ़ा इक नमां गाना जेह्ड़ा आया, माए मेरिये, ठीक ऐ, ते उम्मीद करने जे तुसें दिक्खेआ होग, जे नेईं दिक्खेआ ते जरूर दिक्खी लैएओ। ओह् गाना तुसेंगी दो प्लेटफार्म पर लग्गना ऐ। अगर यूट्यूब चैनल दी गल्ल करचै ते ER यूनिवर्स, अगर फेसबुक पेज दी गल्ल करचै ते डुग्गर दा बेटा कुलदीप हंस। दो प्लेटफार्म पर तुसेंगी ओह् गाना लब्भना ऐ। माए मेरिये, तूं कुत्थै मेरी कड़माई कराई। ते ओह् गाना जेह्ड़ा, ओह् तुस यूट्यूब पर ER यूनिवर्स यूट्यूब चैनल पर दिक्खी सकदे ओ ते फेसबुक पर दिक्खना चांह्दे ओ ते मेरे अपने फेसबुक पेज डुग्गर दा बेटा कुलदीप हंस पर दिक्खी सकदे ओ। ते जल्दी थमां जल्दी अस स्टार्ट करन लगे आं। आओ डोगरी सिखचै, आओ डोगरी सिखचै। तन्वी बख्शी होर आखदे न, कैम शो, बहुत बहुत शुक्रिया जी। अच्छा, एह् कोई तुसें कोई ओह् कश्मीरी आह्ले दे पिच्छें कैम शो, मजामा शो, ओह् आह्ला जां फिर आखदे कैम, मतलब घैंट शो ऐ। ते खैर, एह्दे च कन्फ्यूजन ऐ थोह्ड़ा, कदें जुड़ने आं हून जां सौना। ते थोह्ड़े चिर जुड़ी जाओ ते फ्ही सेई जाएओ, इन्ना गै होई सकदा। माए मेरिये बहुत खूब सॉन्ग ऐ भैया, thank U so much जी। शशि सुम्बरिया जी। चलो फ्ही में पैह्ला लफ्ज तुसेंगी पुच्छना ते तुसें आखना भई एह् बोर करी जा दा, सुन लिया, बहुत अच्छा ऐ, thank U so much. अच्छा, कश्मीरी आह्ला केम छू, मजामा छू, तुस छो आ रहे, में छो आल्सो आ रहे। ते पैह्ला लफ्ज ऐ खुरली। खुरली कुसी आखदे न? TT पैह्ला वर्ड बोली ओड़ेआ जी। भाई जी, लव यू। आदित्य मंगोत्रा जी, लव यू टू जी। तुसें सारें गी, जिन्ने बी मेरे भैन भ्राऽ इस बेल्लै मिगी मेरे यूट्यूब चैनल डुग्गर दा बेटा कुलदीप हंस पर दिक्खा करदे न, ते इक शेयर जरूर प्लीज करेओ। इसी अपने अपने व्हाट्सएप पर स्टेटस चाढ़ी सकदे ओ, ताकि बाकी लोक बी साढ़े कन्नै जुड़ी सकन। ते अच्छा, ते खुरली जेह्ड़ा में लफ्ज पुच्छेआ, सारें कोला पैह्ला जवाब असेंगी आया कन्हैया हुंदा, नेईं, सॉरी, सॉरी, कन्हैया हुंदा निं आया, जतिन, जतिन होरें लिखेआ, गाएं दा चारा पाने आह्ली जगह खुरली, गाएं को खाने वाली। ठीक है जी। तन्वी शर्मा जी, काऊ का चारा डालने वाली। कीर्ति राजपूत जी, मालै दी खुरली। शिपाली वर्मा जी, डोगरी नहीं आती। ओ, कोई गल्ल नहीं तन्वी बख्शी जी, डोगरी नहीं आंदी, मगर पसंद करदे ओ तुस डोगरी, तां करियै तुस साढ़े कन्नै लाइव जुड़े दे ओ। ते कोई गल्ल नहीं, बल्लें बल्लें सिक्खी जानी ऐ। ते में तुसेंगी सना दा कि खुरली कुसी आखदे न, जेह्दे बिच जानवर जेह्ड़े न, ओह् चारा खंदे न अपना। हून तुसेंगी डोगरी समझ आनी, मतलब खुरली क्या होती है, जिसमें जानवरों को चारा डाला जाता है और वो वहाँ से खाते हैं, ठीक है। वो एक पक्की खुरली बना दी जाती है, सीमेंट की या फिर मिट्टी की, गांव में होती है। ऐसे हम डायरेक्ट टोकरे में उनको खाने के लिए देते हैं, मगर कई-कई जगह पे जानवरों के लिए जो है खुरली बनाई जाती है, एक पक्की जगह, मतलब उनकी प्लेट ऐसे समझ लो, ठीक है। ते डंगर को घाऽ पाने आह्ली, बिल्कुल जी, एनिमल्स को खाने डालते हैं, बिल्कुल जी जतिन जी। चलो जी, हून में ज़्यादा कमेंट नेईं पढ़गा, क्योंकि शुरू-शुरू आह्ले चार पंज कमेंट गै पढ़गा, उं'दे गै नांऽ लैगा। ते इस करियै कोशिश एह् करो भई पैह्ले थमां पैह्ले, जल्दी थमां जल्दी जवाब देने दी कोशट करो, ठीक ऐ। ते सुपर चैट दा ऑप्शन बी तुं'दे लेई रेडी ऐ, जेह्ड़ा थुआढ़ा कमेंट हाईलाइट होई आई जाग ते अस उं'दा नांऽ बी जरूर लैगे। ते अगला लफ्ज तुसेंगी में पुच्छन लगा, अगला लफ्ज ऐ तुं'दे लेई सरुंड। सरुंड कुसी आखदे न? ते एह्दा जवाब दिक्खने आं कौन कौन दिंदा पैह्ले। ते फटाफट, एह्दे कन्नै तुं'दी टाइपिंग स्पीड बी बधी जानी, आने आह्ले टाइम पर स्टेनो दियां पोस्टां निकलने आह्लियां। ते फटाफट थोह्ड़ा टाइप करो। शुभम शर्मा जी, बिल्कुल सुंड निं आखेआ में, सरुंड आखेआ। नितिन खजूरिया जी, गोशका गले च लगदा जदूं मसाला कुट्टो ते। बिल्कुल, पानी पीने पर बी लगदा। गुड़िया बी, जतिन, नितिन, रिया, रिया जी, सुंड निं ऐ, ओह् सरुंड ऐ। सुंड ते दूई होई नी, जेह्ड़ी जागत जम्मने पर खंदे न, जेह्दे च बदाम बदूम कुट्टियै पाए दे होंदे। पानी पीते पीते लगता है, आदित्य मगोत्रा जी, बिल्कुल स्हेई। ते अखनूर डायरी गोशका, गोशका बी आखदे न इसी। ते चलो, कीर्ति राजपूत जी, खाते टाइम खाना फंस जाए तो सरुंड लग जाता है। बिल्कुल, पानी कन्नै बी सरुंड लग्गी जंदा ऐ। ते सुलक्षणा भाऊ जी, बहुत बहुत शुक्रिया जी थुआढ़ा सारें दा जवाब देने आस्तै। ते अगला डोगरी लफ्ज जल्दी गै तुं'दे लेई में लेइयै आने आह्ला। ते जि'नेंगी एह् लफ्ज पता हा ते एह्दा मतलब ओह् डोगरे न पक्के मेरे आह्ला लेखा। ते जि'नेंगी नेईं पता हा ते एह् निं ऐ कि ओह् डोगरे नेईं ऐ, उ'नेंगी बी सिक्खने दी लोड़ ऐ। दिक्खो, अस बी कोई बचपन चा सिक्खी निं आए, इ'यां गै सिखदा इंसान, है ना? ते जि'नेंगी नेईं पता हा, खैर, उ'नें सिक्खी लेआ होना। अच्छा, हून में, अच्छा, इत्थै कोई मेरा नांऽ लै दा बबलू करियै, तुसें कि'यां पता मेरे घरा नांऽ बबलू ऐ? ते खैर, सूत्र बड़े न। भाई जी, दे टीचर बारै किश बोलो। हां, चलो जी, ओह्दे बारे च में बाद च गल्ल करना। ते फिलहाल मेरा त्रीया लफ्ज जेह्ड़ा, ओह् बड़ी जल्दी तुं'दे सामनै मेरे मूंहा निकलने आह्ला ऐ, ते ओह्दा जवाब देने गी त्यार र'वो। बस तुसें केह् करना ऐ, कीपैड पर हत्थ रक्खी लैना ते फटाफट टाइप करियै जेह्ड़ा ऐ, ओह् जवाब देने दी तुसें कोशश करनी ऐ। ते होई सकदा ऐ कि कीबोर्ड बी अपने फोनै कन्नै कनैक्ट करियै रक्खी लैओ। ते त्रीया लफ्ज ऐ बंडा। बंडा कुसी आखदे न? तन्वी बख्शी जी, thank U so much, मेरी जेह्ड़ी टैगलाइन ऐ वीडियो दी, ओह् कमेंट बिच लिखने लेई। बंडा कुसी आखदे न? जल्दी थमां जल्दी जवाब देओ। ते गुड़िया जी नेईं, बंडा, तन्वी बख्शी हुंदा स्हेई जवाब ऐ। बंडा जेह्ड़ा ऐ, ओह् चारे गी आखदे न, जेह्ड़ा घास डालना, काऊ का खाना, बिल्कुल, जेह्ड़ा जानवरें दा जेह्ड़ा खाना होंदा, डंगरें खाना, उसी बंडा आखदे न। गाय खाती है जो, बिल्कुल जी, मानसी बख्शी जी, बिल्कुल जी, बंडा उसी गै आखदे न, जेह्ड़ा जानवरें गी अस चारा पान्ने आं, उं'दी रुट्टी, जेह्ड़ी रुट्टी गै आखी सकने आं, उं'दे खाने दी चीज जेह्ड़ी ऐ, उसी बंडा आखदे न, डंगरें गी पांदे न, बिल्कुल जी। ते प्रिया राजपूत जी, गौ को डालते हैं बंडा, बिल्कुल जी, काऊ का चारा, बिल्कुल जी। ते चलो जी, अगले आह्ले कमेंट में फिलहाल नेईं पढ़ना, क्योंकि पैह्ले आह्ले चार पंज कमेंट गै पढ़गा, जि'नें मिगी पैह्ले पैह्ले जवाब दित्ता। ते बाकी आह्लें कन्नै कोई नराजगी निं ऐ, क्योंकि टाइम इन्ना ज़्यादा होई जाना फ्ही, मतलब कि तुस समझी सकने ओ ना। ते देखा, मैंने आपकी बात को कैप्चर कर लिया हूँ, शार्प माइंडेड। बिल्कुल जी, तन्वी बख्शी जी, you are so sharp minded। ते बड़े ज़्यादा शार्प ओ तुस, बस ध्यान रक्खेओ कुतै कन्नै सिर निं बज्जी जा, कोई चुब्भ लग्गी जाना, इन्ने ज़्यादा शार्प ओ तुस, ध्यान रक्खेओ। नेईं, वाकई, मतलब कि तुस इन्ने गौर कन्नै सुना दे ओ, होर एह् बंडा जेह्ड़ा वर्ड ऐ, मेरे ख्याल च पैह्ला जेह्ड़ा खुरली आह्ले वर्ड कन्नै मिलदा जुलदा निं, मतलब ओह्दे बिच एह्दा जिक्र होए दा हा, ओह् तुसें इस चीज़ दी कैप्चर कीता ते बड़ी अच्छी गल्ल ऐ। वाकई you are sharp minded, Tanvi Bakshi जी। ते चलो जी, हून अगला सवाल में तुसेंगी जेह्ड़ा ऐ, सिंगर निशा शर्मा होर बी आखा दे न, "बबलू जी, एह् मेरा नांऽ कुत्थूं पता लग्गेआ तुसेंगी, मिगी सनाओ।" ठीक ऐ, ते खैर, अगला लफ्ज में तुसेंगी पुच्छन लगा, बड़ी जल्दी अगला लफ्ज तुं'दे सामनै आने आह्ला ऐ, ते दिक्खो फ्ही कौन जवाब दिंदा ऐ। पैह्लें ते ओह्दा नांऽ ते में लैना लैना, ते बाकी सुपर चैट दा बी आप्शन थुआढ़े लेई खोह्ल्लियै रक्खे दा। ते भाई जी, अपनी टी शर्ट एक बार दिखाओ यार, टी शर्ट लाओ। केह् गल्ल, तुं'दी तारा पर उड्डी गेई ऐ केह्? भ्रावा, एह् मेरी अपनी ऐ, में मंगी निं भाई कुसै कोला, ना मिगी रस्ते च लब्भी ऐ, एह् मेरी अपनी ऐ। ते अच्छा, नैक्सट हून मेरे कोल दूआ लफ्ज ऐ जेह्ड़ा फिंगनी। फिंगनी कुसी आखदे न? ते जल्दी थमां जल्दी असेंगी जवाब देओ, ते फ्ही अस लैने तुं'दा नांऽ। जेह्ड़े पैह्ले पंज छे होने, बबलू बाबा वाली वीडियो में पता चला था। अच्छा, आर के दलोत्रा जी, हून मिगी समझ आया। ते गुड़िया बी, गुड़िया बी हुंदा बिल्कुल स्हेई जवाब पिंपल। फिंगनी आखदे न दाने को, बिल्कुल। कीर्ति राजपूत जी, रिया जी, फिंसी, फिंगनी, बिल्कुल स्हेई। छोटी उंगली कि'यां होई गेई भाई फिंगनी? नेईं, उसी निं आखदे, एह् थुआढ़ा गलत जवाब ऐ। दाना, प्रिया राजपूत जी, दाने को, मानसी बख्शी जी, बिल्कुल स्हेई। फिंसी, फिंसी फोड़े। करण शर्मा जी, दक्ष जी, ते चलो इत्थै गै रुकी जन्ने आं हून कमेंट पढ़ने लेई। ते अगला सवाल तुं'दे लेई डोगरी लफ्ज जेह्ड़ा में बड़ी जल्दी, उसको थिंगनी बोलते हैं। लैओ जी, तन्वी बख्शी होरें आखेआ जेह्ड़ी चीची उंगली होंदी उसी थिंगनी आखदे न, ठीक ऐ। ते फिंगनी, फिंसी, ठीक ऐ। ते भैया आपके क्वेश्चन लीक हो गए यार, कु'न्नै लीक कीते मिगी? नेईं, में फोन इ'यां कीते दा, मेरी शीट बी हैनी लब्भा दी ऐ ही। नेईं, कोई लीक निं होए दा ऐ। अंजलि राजपूत जी, बड़ी देर तुसें बंडा पान लगे ओ, बंडा ते बड़ी चिरे होई, इसलै ते गौ खाइयै सेई बी गेदी होनी ऐ। इसलै ते ओह्, मतलब कि ओह् केह् करा दी, गुआली करा दी नी, गुआली करा दी होनी ऐ। मैं आपके मोहल्ले में रहती हूँ। अच्छा जी, अच्छा, ते हून में अगला लफ्ज तुसेंगी पुच्छन लगा, कोई लीक निं होए मेरे क्वेश्चन हैन। ते अच्छा, ठीक ऐ जी, तुसेंगी मेरा नांऽ पता ऐ, चलो, मेरे घर दा नांऽ ऐ बबलू वैसे। ओह् गाना बी है ना, नाम हमारा होता अगर बबलू डबलू, हम भी खाते लड्डू। ते चलो फ्ही अगला सवाल में तुं'दे लेई लेइयै आन लगा। सोआला, सोआला कुसी आखदे न? जल्दी थमां जल्दी जवाब देओ ते प्लम्बर को बुलाओ। प्लम्बर दी बुलाओ, कैह्दे लेई? अच्छा, लीक होई गेदा। कोई गल्ल निं, प्लम्बर अस आपें गै आं इत्थें, असें आपें एल्फी लाई ओड़नी थोह्ड़ी जेही। ते सोआला कुसी आखदे न? हां जी, हां जी, सिंगर निशा शर्मा जी, बिल्कुल। कीर्ति राजपूत जी, पित्त, बिल्कुल पित्त बी आखदे। कोई हिंदी वर्ड सनाई ओड़न ओह्दा, गर्मी बिच निकलदा, एह् बी ठीक ऐ, गर्मी च निकलदा, पर होंदा केह् ऐ? गमोरियां, अखनूर डायरी ने स्हेई जवाब दित्ता, गमोरियां। पित्त को, हां, बिल्कुल पित्त, गमोरियां, सोआला उसी आखदे न, जेह्दे च अस लान्ने आं ठंडा ठंडा डर्मी कूल, है ना? गमोरियें कोला राहत पाने लेई उसी आखदे सोआला। सोआला इक होर वर्ड ऐ। होर जैदातर साढ़ी मान्यता एह् ऐ कि भई, जेल्लै बरखा बरदी ऐ ते बरखा च न्हौने कन्नै जेह्ड़ा सोआला चुक्की जंदा ऐ, ठीक होई जंदा। ठीक ऐ, गर्मियों में निकलदा ऐ। बिल्कुल जी, हून में थोह्ड़ा जेहा कमैंट पढ़ने गी लान लगा पूर्ण विराम, फुल स्टाप। ते अगला जेह्ड़ा सवाल ऐ तुं'दे लेई, ये नफीस चौहान जी, प्लीज ऐसे, क्या दे कमैंट नहीं करो तुस। में नहाना से होता है, नहर से नहाने में होता है, इ'यां बी होई जंदे गर्मी कन्नै बी। ठीक ऐ, नाइसिल पाउडर, बिल्कुल जी, नाइसिल पाउडर बड़ा पराना ऐ, नाइसिल पाउडर जेह्ड़ा अस लांदे हे। ते ओके जी, ते फ्ही, भाई आपके फेस पे कुछ लगा है। मेरे फेस पे कुछ नहीं लग्गे दा भाई, नक्क लग्गे दा, दो अक्खां लग्गी दियां, मुच्छां दाड़ियां लग्गी दियां। कपड़ा टुट्टने आह्ला साबन कन्नै बी जंदा पित्त, कपड़े धोने आह्ले साबन कन्नै। अच्छा जी, ओह् जेह्ड़ा निरोल साबन होंदा ओह्दे कन्नै बी, ठीक ऐ। चलो जी, चलो अगला लफ्ज जेह्ड़ा ऐ कि में तुसेंगी जल्दी गै पुच्छन लगा। इक मिंट, चलो जी, नैक्सट तुं'दे लेई ऐ सवाल परमट्टे। परमट्टे कुसी आखदे न? ते जल्दी थमां जल्दी देओ जवाब। दिक्खने आं अज्ज फ्ही। ध्यान से देखो, में दिक्खी लेआ ध्यान कन्नै भाई, केह् लग्गे दा। बैह्म निं पाओ यार मिगी ऐ। Eyebrow, eyebrow man, eyebrow, eyebrow, परमट्टे। हां, बिल्कुल, सोनिया शर्मा हुंदा, आदित्य मगोत्रा लिखेआ आंख के ऊपर। ठीक ऐ। सोनिया शर्मा होरें बी लिखेआ आईब्रो, कार्तिक मनाथिया होरें आईब्रो, शुभम शर्मा आईब्रो, अखनूर डायरी आईब्रो, आइज के आईब्रो, बिल्कुल जी, आईब्रो मैन। ठीक ऐ, ते विपुल कौशल जी, चलो जी, हून में कमैंट पढ़ने दी लाना पूर्ण विराम, क्योंकि पैह्ले पैह्ले पंज छे कमैंट जेह्ड़े पढ़ी ओड़े, सो पढ़ी ओड़े। ठीक ऐ, ते उसदे बाद अगला सवाल तुसेंगी में जल्दी गै पुच्छन लगा। कुतै जाएओ निं ऐ, और वीडियो गी मते कोला मता जरूर शेयर करी ओड़ेओ, ठीक ऐ, ताकि एह् लेह् लाइव अस तुं'दे लेई लेइयै आंदे रौह्चै ते तुसें बी मजा आंदा होना। एह् लेहा लाइव मेरे ख्याल च थोह्ड़ा इंटरस्ट होंदा। काश, यूट्यूब ऐसा ऑप्शन दिंदा कि में तुसेंगी अपने कन्नै लाइव लेई सकदा कि एह् लेहा लाइव में करना ऐ, इसदे बाद में सिद्धा जाना ऐ कुद्धर, अपने फेसबुक पेज डुग्गर दा बेटा कुलदीप हंस, सेम नांऽ दा मेरा फेसबुक पेज ऐ, ओह्दे पर एह्दे बाद लाइव होना और ओह्दे च इ'यो सवाल तुसेंगी पुच्छे जाने न ते जेह्ड़ा जवाब देग उं'दे कन्नै असें लाइव बी जुड़ना ऐ, ठीक ऐ। ते चलो जी, हून अगला सवाल तुं'दे लेई ऐ रमान। रमान कुसी आखदे न? रमान कुसी आखदे न? जल्दी थमां जल्दी। तन्वी बख्शी, मैं नहीं चलाती। क्या नहीं चलाती? शायद मैं कुछ वर्ड बोलेआ होना पैह्ले। हां, एह् ते भाई बड़े पैह्ले आई गे जवाब। सुशांत शर्मा जी, रैस्ट। गुड़िया जी, रैस्ट। आदित्य मगोत्रा, अखनूर जी, बिल्कुल रमान करना मतलब टकाई करना, रैस्ट गी आखदे न। मानशी शर्मा, अंकुर बरार और संजय कुमार होर आखदे असें पता निं ऐ। चलो जी, ते बड़े कमेंट होई गे जि'नें स्हेई जवाब दित्ता। ओह्दे बाद ते बड़े सारे साढ़े कमेंट स्हेई बी आए न, मगर जि'यां कि तुसें पता, असें स्टार्टिंग आह्ले चार पंज पढ़ने होंदे न, इस करियै फटाफट जवाब देने दी जेह्ड़ी ऐ, ओह् खेचल करा करो, ठीक ऐ। ते अगला सवाल बी में तुसेंगी पुच्छन लगा, एह् शायद ही कुछ लोकें गी पता होऐ, शायद, क्योंकि एह् कुछ ऐसी चीज़ ऐ जेह्ड़ी बड़ी घट्ट लभदी ऐ। मतलब कि हून में पूरा हिंट निं देगा। प्रिया लोध जी, बिल्कुल स्हेई जवाब तुं'दा। ते चलो, अगला सवाल में तुसेंगी पुच्छन लगा, माह्नी, माह्नी कुसी आखदे न? ते जल्दी थमां जल्दी जवाब देओ असेंगी, ते अस फ्ही जुड़चै तुं'दे कन्नै लाइव। नेईं, सॉरी, ओह् ते में फेसबुक आह्ला डायलाग बोल्ली गेआ। लाइव निं तुं'दे कन्नै जुड़ी सकदा, मगर एह् ऐ कि माह्नी नेईं, पानी निं पुच्छेआ में, शिवम जी, माह्नी पुच्छेआ। कार्तिक जी, लैओ जी, एह् बी तुसेंगी पता, माह्नी मतलब अम्बल। हून कैह्दा अम्बल, एह् बी तुसेंगी सनाना पौना, नेईं ते जवाब अधूरा ऐ। जतिन जी, एनएस जी, आदित्य जी, तन्वी जी, लस्सी नेईं होंदी। हून मिगी स्हेई जवाब चाहिदा। अम्बल बड़े सारे लोक जवाब दे, मगर कोह्दे अम्बल दी माह्नी आखदे न? एह् जवाब मिगी स्हेई चाहिदा, एह् अधूरा जवाब ऐ हल्ले अम्बल। ते में हल्ले वेट करा दा कि, हां, निशा विरदी, निशा विरदी हुंदा बिल्कुल स्हेई जवाब, कच्चे अम्ब दा अम्बल। बिल्कुल जी, कच्चे अम्ब दा जेल्लै उसी बुआलियै अस अम्बल बनाने आं, उसी आखदे माह्नी। ठीक ऐ। लक्ष्मण बाबू जी, नेईं, पक्के अम्बै गी निं आखदे। इक्को जवाब मिगी स्हेई आया, अम्बा दा अम्बल। बिल्कुल जी, सतीश सिंह, सतीश सिंह। ते उसदे बाद मैंगो का अम्बल। बिल्कुल जी, सिंगर निशा शर्मा जी, अम्बा दा अम्बल जेह्ड़ा होंदा, उसी गै माह्नी आखदे न, कच्चे अम्बां दा खास करियै। खाद्धे दा। अच्छा, वर्मा कार्तिक होर ने अम्ब दा, आर के दलोत्रा होर आखदे अम्ब दा अम्बल। ते उम्मीद करने जे तुसें, आम का अम्बल, अम्बल को, अच्छा ठीक ऐ, मानसी बख्शी जी, बिल्कुल स्हेई जवाब। अश्विनी जी, अम्बल कड्डू दा, माकड़ी दा अम्बल, बिल्कुल माकड़ी बी अस आखी सकने आं, प्रिया लोध जी। ते चलो फ्ही तुसें हून पता लग्गी गै गेआ होना, माह्नी कुसी आखदे, कच्चे अम्ब। कच्चे अम्ब जेल्लै होंदे न सीजन सिर, जेल्लै गर्मियें दा सीजन होंदा, जेल्लै अम्ब झड़ी जंदे न, उसी बुआलदे न, छिलका उतारियै, फ्ही जाइयै ओह्दा अम्बल बनदा। ओह्दे च मेथरे, इम्बली थोह्ड़ी जेही पाइयै, इम्बली नेईं बी पाओ ते इ'यां बी बड़ा खट्टा होंदा, ते अपना टमाटर टमूटर, प्याज श्याज पाइयै, टमाटर दा मिगी पता निं, प्याज श्याज पाइयै ते सोह्नी माह्नी बनदी ऐ, मजा आई जंदा रुट्टी खाने दा, कसम करियै आखना। ठीक ऐ। कुलदीप भाई जी, एह् ग्रांऽ दी डिश ऐ, सिटी लोकें, महाराज, सानूं बी पता ऐ, शनाया राजपूत जी, अस बी जित्थै रौह्ने आं, खैर, ओह् ग्रांऽ ते नेईं ऐ, क्योंकि इत्थै खेती बाड़ी निं होंदी ऐ। हां, ते वैसे कोई ग्रांऽ ते शैह्रें च कोई फर्क निं होंदा, सिर्फ फर्क इन्ना होंदा भाई, उत्थै जमीनां जमूनां होंदियां ते शैह्रें च जमीनां घट्ट होंदियां। ठीक ऐ, बस इ'यो फर्क ऐ, में समझना, ग्रांऽ दे ते सिटी दा। ते मगर एह् ऐ कि जित्थै में रौह्न्ना, उत्थै ग्रांऽ निं ऐ, इत्थै जमीनां जमूनां नेईं हैन इस स्हाब दियां कि इत्थै खेती बाड़ी कीती जा, मगर असेंगी पता ऐ माह्नी केह् होंदी ऐ और साढ़े घर बनदा बी ऐ। ठीक ऐ, ते अस खन्ने बी आं। ते चलो फ्ही अगला सवाल तुसेंगी में जल्दी गै पुच्छन लगा। एह् ते होई सकदा तुसेंगी पता बी होऐ। ते मिंगना, मिंगना कुसी आखदे न? ते जल्दी थमां जल्दी देओ जवाब, दिक्खने आं फ्ही। मिंगना कुसी आखदे न? हां, दिक्खने, दिक्खने, दिक्खने आं। गुड़िया होर आखदे न बकरी की पोटी। वाकई डिमगाना। नेईं, गोट की पॉटी, बकरी की, यार, एह् वर्ड ना यूज करो ऐ, तुस इ'यां सिंपली आखी सकदे जेह्ड़ा बकरी दा वेस्ट जेह्ड़ा होंदा, उसी आखदे मिंगना, मतलब निक्की निक्की शैना मुर्गी होंदी, काले रंग दी शैना मुर्गी। बिल्कुल मीनू जी, तनीश जी, रिया बलगोत्रा जी, शिपाली वर्मा जी, आर के दलोत्रा जी, शुभम जी, रोहित डॉन गेमिंग, क्या बात है भाई। ते बाकी बड़े सारे कमेंट जेह्ड़े स्हेई न, ते फिलहाल ते में तुसेंगी जेह्ड़ा ऐ ओह् थोह्ड़े गै जवाब लैने हे। चलो, इक होर लफ्ज में कन्नै जोड़ी लैना, होर लफ्ज ओह् केह् ऐ? इक मिंट, में लिखी लैन देओ, क्योंकि मिगी एह् जेह्ड़े लफ्ज न, ओह् मिगी अग्गें बी कम्म आने न, क्योंकि में लाइव हल्ले उत्थै बी करना ऐ, अपने फेसबुक पेज डुग्गर दा बेटा कुलदीप हंस पर, उत्थै बी इ'यो लाइव चलना ऐ। ते सेम क्वेश्चन होने न। बिट्ठ कुसी आखदे न? बिट्ठ। बिट्ठ सनाओ जल्दी जल्दी। कुक्कड़ी दी, कुक्कड़ी दी बिट्ठ, क्रो का वेस्ट, मतलब कोई बी पक्षी जेह्ड़ा होआ ते वेस्ट दी जेह्ड़ा ऐ, अस बिट्ठ गै आखने, चाहे ओह् कुक्कड़ी दी होऐ, चाहे चिड़ी दी होऐ, चाहे ओह् कांवां दी होऐ, ठीक ऐ। तन्वी बख्शी जी, नेईं, बैक, ओह् पिट्ठ होंदी, एह् बिट्ठ ऐ। पिट्ठ निं में पुच्छेआ, बिट्ठ पुच्छेआ, बिट्ठ, ब ए ए ठ, बिट्ठ, नाट पेठ, ठीक ऐ। हैंड की बोटी, मीनू शर्मा जी, वेस्ट वर्ड यूज़ करी सकने आं अस, मुर्गे दा वेस्ट, बिल्कुल जी। कविता जी, सप्रो की पार्टी, कां का वेस्ट। चलो जी, कबूतरें दा वेस्ट, सारें गी बिट्ठ गै आखदे न, जिन्ने बी पक्षी साढ़े वेस्ट जेह्ड़े उं'दे होंदे न, उ'नेंगी, फ्लोरा की, फ्लोरा केह् होई गेआ? तन्वी बख्शी जी, मिगी थुआढ़ा कमैंट जेह्ड़ा समझ निं आया। ते हां, जिन्ने बी बर्ड्स जेह्ड़े होंदे न, पक्षी जेह्ड़े होंदे न, ऑल बर्ड वेस्ट। तन्नू सरमल होरें स्हेई लिखेआ कि भाई, जिन्ने बी बर्ड जेह्ड़े होंदे न, पक्षी जेह्ड़े होंदे, वेस्ट दी अस बिट्ठ गै आखने आं, जिन्ने बी पक्षी होंदे न। ते उसदे बाद लास्ट इक होर मेरे कोल ऐ, पाड़ा। पाड़ा केह् होंदा ऐ? पाड़ा केह् होंदा ऐ ना, उसी जल्दी थमां जल्दी जवाब देओ, हून जैदा टैम निं लाना। पाड़ा टेबल नेईं होंदा। नेईं, ओह् टेबल उगड़ा, पाड़ा निं आखेआ में, एह् पाड़ा ऐ। दिक्खो, इसी बोलने दे दो तरीके ऐ, इक पाड़ा, एह् पाड़ा। ठीक ऐ, एह् बड़ा साफ्ट बोलेआ ऐ, एह्दा जवाब तुसेंगी देना पौना। में ओह् निं आखेआ ऐ, पाड़ा टेबल ओह् निं आखेआ ऐ में, पाड़े निं आखे में, में आखेआ पाड़ा। खताना राही जी, रैबिट, ओह् पाड़ा अलग होंदा ऐ, एह् पाड़ा अलग ऐ जेह्ड़ा में पुच्छा ना। हां, तन्वी शर्मा होरें बिल्कुल स्हेई जवाब दित्ता कि बई, जेल्लै कुक्कड़ी अपने आंडे पर बैठदी ऐ 21 दिनें आस्तै, कैह्दे आस्तै? अपने अंडें गी सेकने आस्तै, जिसी अस साइंटिफिकली, अगर साइंस दा वर्ड यूज़ करचै, ते उसी आखदे इनक्यूबेशन। 21 दिन दी इनक्यूबेशन करदी ऐ, जेह्दे च ओह् अपना बाडी टैम्परेचर उ'नेंगी दिंदी ऐ। ओह्दे बाद एग दी हैचिंग होंदी ऐ, ओह्दे बिच्चा चूचे निकलदे न। ते जेह्ड़ा ओह् 21 दिन तक आंडे उप्पर बैठियै अंडें गी सेकना, उसी आखदे न पाड़ा बैठना, पाड़ा। ठीक ऐ, ते एह् पाड़ा में पुच्छा दा हा, ते आदित्य मंगोत्रा ने जवाब दित्ता, पैह्ले जवाब दित्ता तन्वी शर्मा होरें। ठीक ऐ, उसदे बाद बकरों की तरह, ते पाड़ा ओह् अलग ऐ, पाड़ा जेह्दे कन्न इ'यां खड़े होंदे, ओह् अलग ऐ। Hen sitting on eggs, Advik Bhagat, roll number 9, 4th B, बिल्कुल स्हेई। ओह् पाड़ा जेह्ड़ा तुस आखा दे, ओह् अलग ऐ, जेह्ड़ा में पुच्छा दा हा, ओह् में इ'यो पुच्छा दा हा। जो मुर्गियां बैठती हैं जिसमें, प्रियंका देओल जी, बिल्कुल स्हेई जवाब। उसदे बाद मुर्गा अंडे देन बैठना। मुर्गे कुत्थूं अंडे देन लगी पे भाई? मुर्गी को जब, नेईं, ओह् निं होंदा। मुर्गी जेल्लै अंडे सेकदी ऐ, जिसी इनक्यूबेशन अस आखने आं, उसी इनक्यूबेशन दी गै अस जेह्ड़ा ऐ, ओह् डोगरी च आखने आं पाड़ा बैठना। ठीक ऐ, जे उम्मीद करने आं तुसें गी एह् आओ डोगरी सिखचै ते आओ डोगरी बोलचै दा सैशन तुसें गी चंगा लग्गेआ होग। जे वाकई तुसें गी चंगा लग्गेआ ते और तुसें गी लगदा ऐ कि इस चाल्ली साढ़ी डोगरी अग्गें बधी सकदी ऐ और अस अच्छा कम्म करा ने आं, और तुसें जे वाकई दिलों, तुसें कसम लग्गै विद्या पढ़ाई दी, जे दिलों तुसें गी एह् चीज़ अच्छी लग्गी ऐ ते ओह् तुस इस वीडियो गी जेह्ड़ा ऐ, मते कोला मता शेयर बी जरूर करेओ। जेह्ड़े साढ़े चैनल च पैह्ली बारी आए दे न, जरूर सब्सक्राइब करेओ ते होर बी थुआढ़े जेह्ड़ा घर दा कोई फोन ऐ, उसी सब्सक्राइब करियै ते साढ़ा इक परिवार दा हिस्सा तुस बनी सकदे ओ। ते हून फिलहाल तुं'दे कोला इजाज़त लैगे ते आओ फ्ही, जि'नें एह् लाइव सैशन साढ़े कन्नै दोबारा ज्वाइन करना और जि'नें रूबरू साढ़े कन्नै बिल्कुल लाइव जुड़ना ऐ, और फेसबुक ऐसा ऑप्शन दिंदा ऐ जेह्दे कन्नै अस तुं'दे कन्नै लाइव जुड़ी सकने आं। ते ओह्दे च तुसें केह् करना पौना, साढ़ा फेसबुक पेज ऐ डुग्गर दा बेटा कुलदीप, सेम नांऽ जेह्ड़ा यूट्यूब दा नांऽ ऐ, इ'यो साढ़े फेसबुक पेज दा नांऽ ऐ। जेल्लै धोड़ी नेईं लाइक कीता ते जरूर लाइक करी लैएओ। ते बाय बाय तुसें सारें गी। तन्वी बख्शी जी, जतिन जी, तंशु जी, कैरी गेमर, मुकेश जी, तन्नू सरमल, रिया बलगोत्रा, सारें गी बाय बाय तुसें गी। ठीक ऐ, ते आओ फ्ही मिलचै कुत्थै? डुग्गर दा बेटा कुलदीप हंस फेसबुक पेज पर। ते जेह्ड़े इंस्टाग्राम, हां, इक जरूरी सूचना, जेह्ड़े इंस्टाग्राम चलांदे न, इंस्टाग्राम पर साढ़ी आईडी ऐ कुलदीप हंस अंडरस्कोर डुग्गर दा बेटा। ते जिन्ना तुसें मेरे कन्नै मिलियै चंगा लग्गेआ, इन्ना मिगी बी तुं'दे कन्नै चंगा लग्गेआ। ते उम्मीद करने आं जे तुस चाह्गे ओ कि इ'यै लेहा लाइव सैशन में जेह्ड़ा ऐ, में करदा र'वां और तुस पसंद करगे। ते फ्ही कल जेह्ड़ा ऐ तुं'दे लेई नमें कुछ लफ्ज लेइयै हाजिर होगे। ते तुस दिखदे र'वो डुग्गर दा बेटा कुलदीप हंस, साढ़ा यूट्यूब चैनल। ते होर बी साढ़ी वीडियो दिक्खने लेई तुस साढ़े ओह्दे पर जाई सकदे ओ। होर साढ़ा जेह्ड़ा नमां गाना ऐ माए मेरिये, ओह् बी तुस साढ़े अपने फेसबुक पेज पर दिक्खी सकदे ओ। ते तुसें सारें गी नवरात्रे दियां, ठीक ऐ, नवरात्रे अज्ज पैह्ला दिन ऐ, पावन म्हीना जेह्ड़ा ऐ, ओह्दियां तुसेंगी मतियां मतियां मबारखां। ते मेरी एह् माता रानी अग्गें गुजारिश ऐ कि तुं'दे सारें दे घरें च माता रानी जेह्ड़ी खुशियां लेई आवै। ते हैप्पी नवरात्रे, गुड नाइट, बाय बाय, जै डुग्गर, जै मां डोगरी।